जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चला एक नजर डालथन संझा के खबर म। छत्तीसगढ़ के हसदेव अरण्य म खदान के विरोध के प्रस्ताव पास, सरपंच ह पारित कराइस। अब जिला प्रशासन ग्राम सभा ला बतात हे अवैध। राष्ट्रपति चुनाव के तारीख के ऐलान, चुनाव आयोग ह कहिन 18 जुलाई को वोटिंग और 21 जुलाई को आही नतीजा। कानपुर म हिंसा के बाद 52 दिन बर धारा 144 लागू करे गे, जुमे की नमाज ले लीस पहली फैसला। 49 साल के पाकिस्तानी सांसद आमिर लियाकत के होइस मौत। नुपुर शर्मा के खिलाफ दिल्ली के जंतर मंतर म एआईएमआईएम के प्रदर्शन, कई कार्यकर्ता ला हिरासत म लिए गइस। मध्य चीन के हुबई प्रांत म क्रैश हुइस प्लेन, कई घरन म लगिस आग, पायलट घायल। कुतुब मीनार परिसर म पूजा के अधिकार ले जुड़े याचिका बर फैसला टलिस, 24 अगस्त के अगली सुनवाई होही। दिल्ली म 13 जून के राहुल गांधी के होही पेशी, कांग्रेस नेता ईडी ऑफिस के बाहर करही सत्याग्रह। यूपी म धार्मिक स्थलन के 1,29,000 ले ज्यादा लाउडस्पीकर बर हुइस कार्रवाई। उत्तराखंड म टिहरी जिला म एक यूटिलिटी वैन खाई म गिरिस, पांच के होइस मौत। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।